ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। अथ श्रीवाराही कवचम्। अस्य श्रीवाराही कवचस्य त्रिलोचन ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीवाराही देवता। ॐ बीजं ग्लौं शक्तिः स्वाहेति कीलकम् मम सर्वशत्रुनाशनार्थे जपे विनियोगः। ध्यानम् ध्यात्वेन्द्रनीलवर्णाभाम् चन्द्रसूर्याग्निलोचनाम् विधिविष्णो हरेन्द्रादि मातृभैरवसेविताम् ज्वलन्मणिगणप्रोक्त मकुटामाविलम्बिताम् अस्त्रशस्त्राणि सर्वाणि तत्तत्कार्योचितानि च एतैः समस्तैर्विविधम् बिभ्रतीं मुशलं हलम् पात्वा हिंस्रान् हि कवचम् भुक्तिमुक्ते फलप्रदम्। पठेत् त्रिसन्ध्यं रक्षार्थम् घोरशत्रुनिवृत्तितम् वार्ताळी मे शिरः पातु घोराही पालमुत्तमम्। नेत्रे वराहवदना पादुकर्णौ तथाञ्जनी घ्राणं मे रुन्धिनी पादु मुखं मे पातु जम्बिनी पातु मे मोहिनी जिह्वां स्तम्भिनी कन्धमादरात् स्कन्धौ मे पञ्चमी पादु भुजौ महिषवाहना सिंहारूढा करौ पादु कुचौ कृष्णमृगाञ्छिता नाभिं च शङ्किनी पादु पृष्ठदेशे तु चक्रिणी खड्गं पातु च कट्यां मे मेढ्रं पातु च खेदिनी गुदं मे क्रोधिनी पादु जगनं स्तम्भिनी तथा छण्डाच्छण्डच्छोरुयुगम् जानुनी शत्रुमर्धिनी जङ्गाद्वयं भद्रकाली महाकाली च गुल्पयो पादात्यङ्गुलिपर्यन्तम् पातु चोन्मत्तभैरवी सर्वाङ्गं मे सदा पादु कालसङ्कर्षणी तथा युक्ता युक्ता स्थितं नित्यं सर्वपापप्रमुच्यते सर्वे समर्थ्य संयुक्तं भक्तरक्षणतत्परम् समस्तदेवता सर्वं सव्यं विष्णोः पुरार्धने सर्वशत्रुविनाशाय शूलिना निर्मितं पुरा सर्वभक्तजनाश्रित्य सर्वविद्वेषसंहितिः वाराही कवचं नित्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तथाविधं भूतगणा न स्पृशन्ति कदाचन आपदः शत्रुचोरादि गृहदोषाश्च सम्भवाः माताः पुत्रं यथा वत्सं धेनुः पक्ष्मेव लोचनम् तथाङ्गमेव वाराही रक्षा रक्षति सर्वदा इति श्रीवाराही कवचम् सम्पूर्णम्।